नमस्कार प्रणाम चिन्मय बा हमार नाम टारगेट प्लस पॉइंट ह ज्ञान के गोदाम भोजपुरी बा हमनी के पहचान ये ह हमनी के मान और संस्कृति के शान और यही शान के साथ शुरू कर जाओ आज के वीडियो जौना में हमनी के आज देखल जाई कक्षा बरहवा के अध्याय 5 के संत विहीनिक राम जी के पद के बारे में उनकर पद के आज हमनी के व्याख्या देखल ली। एकरा पहले कुछ शब्दार्थ भी बतैले बानी जौना के अगर तू नइखा देखले त पिछला वीडियो जाके देख लिह और परिचय भी बता देले बनी संत भिनक राम जी के। आज हमनी के देखल जाई पद के बारे में ए वीडियो में हमनी का देखल जाई पद के बारे में। तो चली जाए ए वीडियो का हम शुरुआत करी पद के साथ। तो हमनी के पहला पद बा कि केहू ना संग साथी वंदे। केहू ना संग साथी वंदे मतलब अंत समय में केहू साथ ना जाला। जैसे सती हंसकर वंदे ऊ काया जन जाति मतलब कि सती क्या होला कोनो पवित्र स्त्री को होखेले जौन खुशी खुशी आपन शरीर के तेज देवेले यही बात के एजा कहल गइल बा। एकर अर्थ विस्तार से और बताइन लेकिन एकर ऊपर ऊपर अर्थ का बा ओहो बात के समझल जरूरी बा यही से एकर ऊपर ऊपर अर्थ हम बता देतनी। 4 दिन राम के भजिले बान का ले जइबो गाठी मतलब 4 दिन के जीवन बा राम के भजल कुछो साथे ना जाला। ओकरा बाद लिखल बा कि भाई भतीजा हिलमिल बैठे ओही बेटा ओही नाती मतलब एकर ई बा कि परिवार के लोग सभे हिलमिल में यानी मिलजुल के रहेला लेकिन साथे ना जाला। ठीक बा मतलब उहे आगे लिखाई उहे बात कहलियन आगे कि अंतकार के काम ना आई है समुझी समुझ फटी छाती यानी कि अंत समय केहू काम ना आई मौत के समय सबे देखत रह जाई केहू काम ना आई और ये बूझ के दुख होई ये बात जानी के दुख होई। अब जमहू राजा के प्यादा जब अइले आई रोके घट छाती ई कहल बा एमे कि जमहू के दूत यानी यमराज के दूत जौन बारे जब आई है प्राण निकाले त का होई प्राण निकल बाहर हो गई दे तन मिल गईले माटी मतलब प्राण जौन बा मतलब आत्मा निकलला के बाद ई शरीर काठी में मिल जाई माटी में मिल गई वही बातें ए पद में बतावल गई बाटे। आगे बतावल गई बा कि खाइल पियल भोग विलास जात संग साथी ई बात लिखल बा यानी कि दुनिया के भौतिक जौन भोग विलास बा ई दुनियादारी में भोग विलास जौन बा ई सब साथे ना जाला। श्री भिनक राम दया सतगुरु कइले साची ई मतलब भिनी के राम दया खातिर बहुत आभारी बारे यानी ई जौन लेखक बारे ई दया खातिर बहुत आभारी व्यक्त करत हन अपन आभार व्यक्त करत हन कि जवना में हमनी के सतगुरु जौन बाने उनका कृपा से असली ज्ञान मिलल। तो ई रहल हमनी के पद के ऊपर ऊपर व्याख्या। अब एकनी के हमनी के अच्छा से समझे के बा लेकिन एक दूसरो पद के हमनी के देख लिया जाओ कि का कहता। चलो तो हमनी के दूसरा पद बाटे कि आगी लगे बनवा जरे पर्वतवा आग लगे ना केहू कहेला कि अरे आग लागो ना आग लगे बन में पर्वतवा बताओ कहता आगी लगे बनवा जरे पर्वतवा उसे इनका मतलब नहीं कि मोहे लेखे वो साजन जरे नहीं हरवा लेकिन हमारा लागता कि हमार जरता नहीं हरवा। ठीक बा मतलब बाहुरी दुनिया जरो उसे हमारा कोनो मतलब नहीं कि हमार नहीं हरवा जरता पर संत के नहीं हर का हो सकेला समझता का होई उनकर जौन इंतजार बा प्रभु के प्रति उनको जौन भक्ति बा फेल होखता तो का फेल होखता तो उहे कहता कि जरे हो साजन नहीं हरवा। ओकरा बाद का कहता ई बाभन के निमंत्रण देता का थी के कहता देख लो कि ओ आवा बभना बैठियो मोर अगना यानी बोलावत बभना के एजा कहे के मतलब बा कि जे भी ज्ञानी लोग बा साधु लोग बा जे बहुत ज्यादा जानता ओकरा के कहता कि आवो आवो बभना बैठू मोर अगना सोची देहु ना मोर गुरु के अवनवा यानी कि जौन हमारे गुरु बावे उनकर अवनवा उ कब हमारा से मिली है ओकरा बारे में मतलब बतावे के कहता रहे। जिन्हीं सोची है मोरा गुरु के अवनवा तिन्हें देवो ना साजन ज्ञान के रतनवा मतलब जे हमारे गुरु के आवे के बारे में सोची बताई ओकरा के हम ज्ञान के रतन दे हम
आगे का कहतने कि नैना भरी कजरा लीलार भरी सेनुरा मोहे ले खे सतगुरु भइले नर मोहिया। जिसे कौनो दुल्हन सजेले तो नैना में कजरा लगैलस, लीलार में सिंदूरवा उनका नाम के लगैलस। तो वही हिसाब से अपन भक्ति के जौन श्रृंगार रूपी ओके देखैले बावन कि जौन हमार भक्ति बा वो हम कइले बानी, भक्ति तो करतानी लेकिन हमार जौन सतगुरु बाने, जौन हमारे गुरु तत्व बाने, गुरु तत्व कहे के मतलब परमात्मा बाने, उ का करताने निर्मोहिया हो गइल बाने। निर्मोहिया हो गइल बाने मतलब कि उनका हमारे से बुझाता कोनो मतलबे नइखे, ये कहल गइल बा। श्री भिनक राम स्वामी गावेले निर्गुणवा धाई धरबो हो साधु लोग के शरणवा। मतलब ई कहतने कि जौन श्री भिनक राम स्वामी यानी खुद भी कहतने कि इ निर्गुणवा गावतने और धाई मतलब दौड़ के जाके साधु लोग के शरणवा धरब। काहे हो कि काहे से कि इनकर गुरु निर्मोहिया हो गइल बाड़े, इनकर मिलत नइखे। यही बात के एजा लिखल गइल बा। अब एकर ई तो ऊपर ऊपर अर्थ रहे, जौन ऊपर ऊपर ऐसे केहू मतलब पढ़बो कइल त समझ जाई कि का लिखल बा। लेकिन एकर वास्तविक अर्थ का बा, एकरा में जौन भावार्थ छिपल बा ऊ का बा, एकरा के जाने के बा। तो हमनी के दोनों पद के ऊपर ऊपर के जौन अर्थ रहे ओकरा के तो समझ लेंगे जा। अब एकर वास्तविक भाव का बा, एकर ए पद के भाव का बा, ओकरा के हमनी के जाने के बा। चली जाए ओ पद के हमनी के भाव के देखी जाए। तो हमनी के पहला पद के भाव पहले देखल जाई। तो पहला पद के भाव हमनी के पहले देख लिया जाओ का बाटे। संत भिनक राम जी यहाँ जिंदगी के कड़वा सच्चाई बतौले बारे। कहत तारे कि ये संसार में केहू हमारे सच्चा साथी नहीं खे। जैसे कौन सती अपना देह छोड़ देली, वैसे ही हमने की काया छोड़ देवे के पड़ी, काया छोड़े के पड़ी। तो देखो संत भिनक राम जी जौन बारे उ सही बात बतैले बारे, कड़वा सच्चाई बतावत रहे कि दुनिया में जे भी बा उ एक दिन अकेले जाए वाला बा। उइजा तार केहू साथी नहीं खे, केहू ए धरती पर भले चाहे धन दौलत रिश्ता जो भी होके तारा साथे नहीं खे, केहू जाई ना साथे। तो ये कहता जैसे कोनो सती अपन देह छोड़ देली, वैसे ही हमने की काया का करम दे छोड़ देम जा। हमने की जिंदगी 4 दिन के बा, मतलब हमने की जिंदगी बहुत कम बा, बहुत बहुत कम समय के बा। भगवान के भज लेवे के चाहिए, माने देव हमने के जौन प्रभु बने उनका के भज लेवे के चाहिए। इस जिंदगी के व्यर्थ ना करे के चाहिए, समय के व्यर्थ ना कमाए करे के चाहिए। लेकिन लोग का करेला कि ना कि धन कमावे में लागल रहे के चाहिए। कैसे कि हमने के जाना दे कि धन जौन बा, धन संपत्ति बा उ साथे ना जाला। तो हमने के भगवान के भज लेवे के चाहिए। जियत समय भाई भतीजा बेटा नाती सबे साथ रहेला, बाकिर मोरे घरी केहू काम ना आवे। जिंदगी भर जेकरा के लेके हमने के इतना प्रेम आ लगाव रखनी, उन लोग अंतिम यात्रा में साथ ना देवे। कहे को मतलब ई बा कि जब आदमी धरती पर बा, जब जियता दुनिया में, तो ओ भइल तो सबके उ साथ देवेला। लेकिन जब ओ व्यक्ति के असली मुसीबत के समय आवेला, जब ओकर प्राण हरे आवेलन यमराज के दूत, तो ओ घड़ी केहू काम ना आवेला। केहू भी कितना भी केहू से लगाओ प्रेम होके, चाहे उ तारा से करे चाहे तू ओकरा से कर, उ केहू काम ना आवेला। ये सोची सोची के कलेजा फाटे लगेला। यानी ये सोच के का कि मतलब इतना हम केहू के मननी जननी, लेकिन केहू हमारा कामे अंत में ना आई। ई जान के बड़ा दुख होला कि मनुष्य अपना पूरा जिंदगी दुनिया में गवा देवेला, आ सच्चाई के समझ ना पावे। तो इहे कहल गइल बा कि जब सच्चाई जौन बा ओकरा से उ रूबरू ना हो पावेला। ओकरा आगे का लिखल गइल बा कि मनुष्य के सगरी घमंड, एजा सगरा लिखा गइल बा, ई सबरी लिखल बा, ठीक बा। मनुष्य के सगरी घमंड अकर आ अहंकार एक झटका में टूट जाला। जे आदमी जिंदगी भर राजा बन के रहेला, उ भी असहाय हो जाला। कब कब असहाय हो जाला, कब ओकर अहंकार टूट जाला, जब यमराजा के, जब प्राण लेवे यमराजा के सिपाही आवेला, यानी प्यादा आवेला आ जान निकाल के ले जाला, तो देह माटी में मिल जाला। जिंदगी भर जेकरा के लेकर इतना मोह माया कईनी, उहे धूल हो जाला। यानी जेकरा के हम मोह माया में पड़ल रही, जौन हमारा दिमाग में, जौन हमारा देह में प्रेम के रूप में बसल रहे, जेकरा प्रति, ये दुनिया के प्रति, सब धूल हो जाला। जिंदगी भर खैला पियला सब सुख एहिजे रह जाला। यानी सब सुख जौन बा जिंदगी भर के कई एहिजे रह जाला।
कौनो साथ ना जाए। यही से ई जवन बात बा एकरा से हमनी के का सीख मिलता, ये सीख मिलता कि हमनी के भक्ति करे के चाही। तो ये कहल गइल बा कि ये सब से मुक्ति पावे के बा तो सतगुरु के साच बतिया मनले में जीव के भलाई बा। और सतगुरु के साच बतिया का बा, कहन कि अध्यात्म की ओर बढ़, भगवान के मानो, ई सब बात कहिन। दूसरा पद के हमनी के भाव देखल जा कि दूसरा पद के भाव का बा। तो दूसरा पद के हमनी के भाव देखल जा तो एमे लिखल बा कि ई पद में संत भिनिक राम जी गुरु वियोग के बतौले बाणे। गुरु तत्व के बिना उनका पूरा संसार जरत दिखता, बनवा पर्वतवा, यहाँ तक कि संसार रूपी नैहरवा भी आगी में जरत लागेला। जब आत्मा से जुड़ के तड़प रखेला तो संसारिक सुंदरता भी व्यर्थ लागेला। ऐसे ई कहे का मतलब बा कि जौन भिन्नी के राम जी बावे वो गुरु वियोग रूप में बाणे। गुरु वियोग कहे का मतलब कि वो प्रभु के वियोग में बाणे, ठीक बा। बिना गुरु तत्व मतलब परमात्मा के उनकर इस संसार जरत दिखाई देता। ये दुनिया से इनका कोनो मतलब नहीं है कि भाई दुनिया मोह माया बा, हमारा उससे का लेना देना बा। पर्वतवा जरो चाहे पूछो जरो उनका मतलब नहीं है, लेकिन यहाँ तक उनकर संसार रूपी जे लिखल बा, यहाँ उनकर भक्तिमय संसार रूपी ना रही। ये जो का रही उनकर भक्तिमय जौन नैहरवा बा, उनकर जौन आत्मा बिया, एक तरफ से कहल जा सकेला जौन आत्मा बिया वो भी जरत लौकता। काहे कहे से कि प्रभु उनकर बात निकन मानत, यानी निर्मोही हो गइल बाड़े, दर्शन निकन देत। तो ई जौन तड़प बा, ई जौन तड़प बाटे आत्मा से परमात्मा के जुड़े वाला तड़प, ई से जब केहू में उत्पन्न होकेला तो संसारिक जौन सुंदरता बा उ सब का लागे लागेला, व्यर्थ लागे लागेला। ये बात लिखल गइल बा। ओकरा बाद का कहल गइल बा कि उ ज्ञानी लोगन यानी बाभन एरिया कहल गइल बा कि उ ज्ञानी लोगन के बोला के गुरु तत्व के स्वरूप आ आगमन के जानकारी मिलल चाहत बाने। यानी कि जे सच्चा मन के गुरु से सोचेला ओकरा के सबसे बड़ा खजाना मिलेला, जौन के होला ज्ञान के खजाना। हमनी के मूर्खे बानी जानो कि जौन ई दुनिया बा, ई दुनियादारी में पड़ल बानी जा। असली में ज्ञान के खजाना जब फादू संत होला, जे बाभन बा, उ कहे के मतलब बा कि बाभन मतलब कोनो जाति से लेना देना नहीं के, जे बुद्धिजीवी लोग से मतलब बा कि जे बाभन बा उ तारा के बताई। और अगर उ तारा के बताई तारा जौन भगवान के प्रति जौन प्रेम उत्पन्न होई, मेरा कहीं ना कहीं हरो अंदर कुछ भावना होई भगवान के प्राप्त करे के बा, तो सामने वाला के भी का मिली, ज्ञान के खजाना मिली और तोहरा भी मिली, तारा भगवान मिली है, ठीक बा। यही चीज के बतावल भी बा। स्त्री रूप में कहता रहे कि कजरा सेनुर लगा के गुरु के प्रतीक्षा करत बानी। मतलब कजरा सेनुर लगा के गुरु मतलब परमात्मा के, जैसे कोनो औरत अपना पति के इंतजार करेले, वही तरह से कहता कि हम कजरा सेनुर भक्ति रूप ही कजरा सेनुर कह के हम गुरु यानी भगवान के प्रतीक्षा करत बानी। आत्मा के परमात्मा से वैसे ही प्रेम बा जैसे पत्नी अपना पति के प्रतीक्षा करेली। ये बात कहल गइल बा। पूरा श्रृंगार करके सज धज के बैठल बाड़ी, आ प्रतीक्षा के वियोग में तड़पत बाड़ी कि हमारे पति कब आई, यानी जौन आत्मा वियोग तड़पत है। ये का भाव बा कि मतलब भक्त अधीर बाटे, अधीर बा बहुत भगवान के पावे खातिर व्याकुल बा। अपना भगवान यानी गुरु तत्व कह सके जा चाहे परमात्मा स्वरूप के निर्मोहिया कहत बाड़े कि भाई हम हाथना कुछ करतनी तारा खातिर, तार भक्ति करतनी, सब कुछ करतनी, लेकिन तू निर्मोही काहे भइल बड़ा, तू हमारा के आपन शरण में लेत काहे नहीं कर, तू अपना में समाहित काहे नहीं कर। अंत में धरनी दास उनका भी तुरंत जाए के कहत बानी, जे भगवान के पावे के राह पवा, यानी कि जे भगवान के पावे के चाहता उनका के का कहतनी कि जब तोहरा इतना कोयला के बावजूद भी कुछ नहीं मिलत तो तू साधु लोग के शरण में जा, उनको जाके पैर पकड़ो। ओकरा बाद लिखल बा कि ई सब संदेश दे के उ हमनी जैसन मोही व्यक्ति के समझावत बने। तो ई सब चीज के जानत ताने तो हमनी के उ बतावल चाहत बने कि देखो ऐसन ऐसन स्थिति हो सकेला, ओकरा से तारा कैसे निकले के बा वो चीज के बतावत ताने। ई दोनों पद हमनी के देख लेनी जा और ओकर व्याख्या भी कर लेनी जा, ठीक बा। अब आगे हमनी के दोनों पद तो देख लेनी जा, लेकिन एकर सारांश का हुई, दोनों पद के सारांश का हुई। मान के चलो एग्जाम में आ जाई के
तहार पाठ जौन बा धरनीदास के पद ओकर सारांश बताओ। तो ओकर सारांश का बताई? तो यही से हम एइजा सारांश भी लेके आइल बानी ताकि ओ चीज के तू समझ पाओ बिल्कुल आसानी से। तो चलो हमनी के का कहियो सारांश के देख लिहल जाओ। तो हमनी के चलो जाओ शुरू करियो सारांश। तो संत भिनकराम जी सर्वंग संप्रदाय के संस्थापक रहले। ये हम बतैले रही परिचय में, ठीक बा। जे आध्यात्मिक जागरूकता आ समाज सुधार में अतुलनीय योगदान दिहले, यानी समाज के सुधारे में और आध्यात्म के जागरूक करे में, यानी भक्ति जगावे में, आध्यात्मिक भक्ति जगावे में वो बहुत योगदान दिहले। उहाँ के पद में जिंदगी के सच्चाई, माया से मुक्ति आ गुरु के महिमा के गहराई से वर्णन मिलेला। संत कहत बाड़े कि इस संसार के उ साची साथी नहीं के, मतलब संसार में केहू साची के साथी नहीं के, केहू जाए वाला नहीं के। मरण समय ना धन साथ जाला ना परिवार, खाली सतगुरु के साच बात आ प्रभु के प्रेम से जीव पार लगेला। ये बताओ तने कि तोहरा साथे केहू ना जाई, जौन भी जाई तारा साथे गुरु की ज्ञान जाई, जौन बात बतैले उ साच बात जाई, और तोहरा प्रभु के प्रति प्रेम जौन बा भक्ति बा उ जाई, और ये तारा के पार लगाई जीव ए भव सागर से तोरा के ये पार लगे। ये बात बताओ तने। और लिखल बा कि मनुष्य के जिंदगी भर मुंह माया में फसल गएला और साथ से मुंह मोड़ लेला। मनुष्य जिंदगी भर मुंह माया में फंस के का करेला, साथ से मुंह मोड़ लेला। हम देखी जैसे कि देखनी जब व्याख्या में आत्मा के व्यथा दिखावल गई बा। आत्मा पत्नी के रूप में गुरु यानी परमात्मा के बाट जो हत बिया, यानी उनका राह ताकतिया, और उ कहत बिया कि गुरु के जे अनादर करेला ओकरा ज्ञान नहीं मिलेला, ठीक बा। आत्मा तड़प तड़प के गुरु से मिलन के प्रतीक्षा करत बिया, ठीक बा। और अंत में हमनी के लिखल जाई कि ई पूरा पाठ भक्ति, वैराग्य आ आत्मज्ञान के संदेश देला। संत भिनकराम जी के विचार सिखावेला कि गुरु के कृपा से ही जीवन के उद्धार हो सकेला। गुरु भक्ति से भरल पद आत्मा के जागृत करे वाला बाटे। तो ये चीज हमनी के अंत में लिखल है कि ई जौन पद बा गुरु भक्ति से बा, परमात्मा के भक्ति से बा, और ई जौन पूरा पाठ बा वैराग्य और आत्मज्ञान के संदेश देता है। ये चीज लिखल जाई। एजा तक तू वीडियो देखला, लेकिन तू ये वीडियो में कितना ध्यान से देखले बड़ा और का सीखले बड़ा, ओकर टेस्ट हम हर वीडियो में करीला। तो यही वीडियो में हम एक टेस्ट करब, और चला देख लिया जब कुछ ऑब्जेक्टिव प्रश्न की। तो चला एक हमनी के देख लिया जाओ। तो पहला प्रश्न बा कि स्वामी भिनकराम जी कौना पंथ के संस्थापना कैली? ऑप्शन बाटे कबीर पंथ, सर्वभंग संप्रदाय, अघोर पंथ, कौनो पंथ ना। तो हम बतैबे कैले बानी, परिचय में भी बतैले बानी और सारांश में भी बतैले बानी। तो एकर उत्तर तोरा कमेंट बॉक्स में देवे के बा। आगे के प्रश्न बा गुरु के आगमन सुनावे वाला के भिनकराम जी का देवे के कहत बानी? ज्ञान के रतनवा, नैना भरी कजरा, लीलार भरी सेनुरा, पूछऊ ना। तो ई दुगो प्रश्न के तोहरा उत्तर देवे के बा हमरा के कमेंट बॉक्स में। आगे भी हम जौन तहार अति लघुतरीय प्रश्न बा, जौन लघु उत्तरीय प्रश्न बा ओकरा के बताई, ठीक बा। अति लघुतरीय प्रश्न में सब ई सब प्रश्न बाड़ी सा, लघुतरीय प्रश्न में भी बहुत सारा प्रश्न बा, 4-5 गो, तो ओकरो के हम बताई। तो अगला वीडियो में एकरा के लेके आई। तो मिलल फिर अगला वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद।